के अंदर गढ़ी उजाळेखां में प्रोग्राम है। इससे पहला प्रोग्राम था गढ़ी सराय में, इसके बाद दो प्रोग्राम और है। सारे भाई पीछे बैठ जाओ। पीछे आ जाओ, पीछे सारे भाई। सारे भाई पीछे आ जाओ। गाड़ी 3 नंबर पर थी थारी, पीछे किधर रहेगी? सारे भाई पीछे आ जाओ, पीछे बैठ जाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। बैठो भाई साहब। भाई, एक में बिठाओ सबने। एक में फोटो बाद में हो जी भाई, एक में बिठाओ सब। नवीन भाई, एक में बिठाओ भाई। निकल लग भाई। नारायण भाई। ये ट्रैक्टर चालू है। जरूरत है, ये जरूरत कोनी। ये वो करवाओ ना बंद। चुप रखिए। हाँ? उड़े चले जाओ, बता दे। उड़े से खड़े हो, मोदिया खाली ना होया है। क्या दोनों एक बारी बंद कर देगा? बंद करवा दो थोड़ी देर। आड़े दे दे, बैठ तो दे दे। बैठ जाओ, छोड़ दो, बैठो। और आगे तो छोड़ दो, और आगे। बेटा, चुप हो जाओ, चुप हो जाओ। होया खाली कि ना होया भाई? भाई, टाइम ला दिया। माता जी बैठो, एक बार 2 मिनट बात करांगे, ज्यादा टाइम ना लाओ। सबसे पहले सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी और आवाज सुन रही मेरी माएँ, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। चुनाव के मात्र 11 दिन बाकी हैं। थारे बीच में सब वोट की अपील करण आवैंगे कि वोट दियो। इननै चुप करो माता जी, वो बाळकां नै पकड़ो। जाण दो इसनै, यो जड़े जा ना, जाण दो इसनै, कोई ना। बेटा छोटका, छोटका इसनै, चलो। थारे बीच में सब वोट की अपील करण आवैंगे, सारे न्यू कहण आवैंगे, वोट गेरियो। जब वे वोट गेरण आवैं, पांच चार बातां नै याद कर लियो। थारी गाळ की जगह गाळ नहीं है। नाली की जगह नाली नहीं है, कच्चे थारे ढूंढ पड़े हैं, नहीं होते होंगे ना पक्के। ये वोट गेरती हाण क्यूकर भूल जाओ हो तुम? जब वोट गेरण जाओ हो, एक बात को याद रखणा, नेता कोए भी होया, चुनाव तै पहले बड्डी बड्डी बात करेगा, अर जब वे वोट पड़ लेंगी, वो तमने न्यू नहीं जाणता तम कौन सो। क्योंकि पहलड़ी बात, सबतै पहलड़ी बात तो या है, थारी वोट की कोई वैल्यू ए नहीं मानते। क्यों ना मानते? जो ठाडे घर आला है ना, ठाडे घर आला, वो बन गया ठेकेदार। वो गाल में न्यू हिसाब ला दे, ये 500 वोट मेरी है, मैं दूंगा। बोला, मेरे छोरे ने नौकरी लवाइयो, म्हारी गाल बनवाइयो, इनने तो मैं बका लूंगा, इनका के सौदा। इब काम की बात न सुनियो, वोट कांग्रेस की दो अर चाहे बीजेपी की, थारा आज ती कोई धड़ी तोलण नहीं आया है। अर ना गरीबां का कोई आवेगा। क्यों ना आवे? क्योंकि थारी वोट ने वे आई कोन्या मानते। थारी वोट ने आई कौन माने? वे तो ठेकेदार बन रहे ना थारे, वे अपने छोरे ने जो लवा ले हैं। थारे तै न्यू बूझना चाहूँ, एक छोरा लागे तै थारे सारया का रोजगार हो जाएगा? ये बात इस मारे कहूँ क्योंकि नेता मंत्री कोई भी हो, वे सिर्फ झूठ के नाम पर चुनाव चलावे हैं। इब थारे बीच में ये बात क्यों बताऊं हूँ? मेरी माँ, एक बात न समझियो। ए बेबे, एक भाई ने ले जा, भारी का जी घबरा रहा होगा, प्रेम ले जा इन्हें, ये चुप हो जाएगा फिर। ये वो 2 मिनट का टाइम लूंगा मैं, बत्ती टाइम ना लूं। इब काम की बात या आवे है, हाथ जोड़ के थारे ते एक बात कहेंगे, थारा विकास करांगे। अर 5 तारीख पीछे ना विकास आता, ना आकाश आता, ना कोई नेता दिखता। ये बात क्यों कहण लाग रहा हूँ? थारे बालक ने को तो न्यू कहा, अगर वोट दियो काम करांगे, थारा बालक न्यू कहा, पहले काम सुनो, अर जा थारे छोरे ने काम कर राखे हों, अर तब वोट दियो, इस तै 10 गुणा करूंगा। इब काम सुनो, मेरे हाथ में जो किताब है, इस किताब के अंदर थारे बालक के आज तक के करे होड़ काम है। 2012 तै लाग्या था, 24 आ लिया, 12 साल के अंदर 1000 तै ज्यादा झुग्गी झोपड़ियां में रहण आली मेरी वे गरीब भाण बेटी ब्याह दी जिसकी माँ अर बाप जिंदा नहीं थे। इब थारे तै न्यू बूझूं हूँ, कांग्रेस आला आवे चाहे बीजेपी आला, कोई सा आज ती किसे गरीब के घर पर कन्यादान भी घालण आया है? अगली बात सुनो, जिन भाणा के भाई नहीं होते, इसी इसी भाणा का भाई बन के उन भाणा के भात भर दिए पाटड़े। Our new कहा करे, भाई बनना इतना आसान नहीं होता, क्योंकि वे गरीब की देहड़िया पे चढ़ना भी पसंद नहीं करते, बताती हाणा भी शर्म आवे है मने। थारे बीच में 5000 से ज्यादा वे गरीब परिवार बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था। जब यो कोरोना आया था ना, कोरोना, गरीब की, मजदूर की, दलित की दिहाड़ी टूट गई थी, पीप्या में चून भी नहीं रहा था, सब घरां में बंद कर दिए थे। उस टाइम पर थारे बालक ने, थारे बेटे ने 5 लाख से ज्यादा परिवारों को राशन खिलाया था, 5 लाख। अर यो इलेक्शन में उठण का जब टाइम आया ना, न्यू कहण लगे, "तू तो समाज सेवी है, तेरा के काम इलेक्शन लड़ण का?" इसका मतलब तो यो हो गया, कै तो राजा का बेटा इलेक्शन लड़े, कै अमीर का, गरीबा की किते गिणती है नहीं। जब मैं किसी का वोट मांगण जाऊं हूं, एक बात और कहे हैं, छोरी ब्याह भाई गरीबा की, मदद करे गरीबा की, म्हार पे क्या की वोट मांगे गरीबा के जा, हमने कोसा छोरी ब्याह नहीं तेरे पे। ये ताने लाग गए थारे बालक पे। अर मैं सारी मेरी माया तै, सारे काका ताऊआं तै एक बात कहूँ हूँ, थारी समस्या गाली की हो, गली की हो, चाहे नाली की हो, थारे मकानां की हो, थारा छोरा ये काम जो आज तक नहीं होए हैं, जब थारा छोरा एमएलए बण्या, इस चौपाल के बीच में बैठ के एक महीने में करके दिखाऊंगा, गारंटी है इस बात की। और उस सरकारी स्कूल में जाके अर जै लाइन में लाग के ये न्यू ए वोट गेरणी है, गेर आए, अपणे घर आके सो गे। कांग्रेस कै गेर लियो चाहे बीजेपी कै, थारा कोई, थारे घर के बाहर तो दूर की बात, देहळियां पे चढ़ण तो दूर की बात। थारे तै न्यू कहूँ, जै उनके ऑफिस में भी मिलण चले गए ना, गेट पे चार तो कुत्ते बंधे पाओगे, दो पुलिस आळे पाओगे, और न्यू जाण पाटगी ना गरीब घर के हैं, 1 किलोमीटर दूर जूती कढ़वा दे, जूती काढ गाना। साची बात होगी। थारे बीच में थारा बाळक एक बात कह है, किराए के मकान में सोनीपत सेक्टर 23 में रहूं हूँ, किसे टाइम आधी रात नै आके पोचा पकड़ के ठा लियो, काम नै नहीं नाटूंगा किसे के नै। ये तो वे काम है जो आज तक कर रखे हैं। जै थारा छोरा एमएलए बण गया, पहली बात, गरीब भाण बेटी, 1000 हो, 2000 हो, 5000 के, चाहे मेरे हलके में 10,000 हो, एक की भी जिम्मेदारी थारे पर नहीं छोड़ूंगा, सारियां नै एकला ब्याह के दिखाऊंगा, इस बात की गारंटी है। बाळक गरीब का हो चाहे अमीर का हो, सबके लिए एक समान बराबर की पढ़ाई करूंगा। थारी गोज में का पढ़ाई लिखाई का पहली क्लास तै लेकर पीएचडी तक का एक भी रुपया नहीं लागण दूंगा, गारंटी है। दूसरी बात, नौकरी की, रोजगार की। झुग्गी झोपड़ी में रहण आळी मेरी माँ, मेरा काका ताऊ भी न्यू सोचै, म्हारे बेटे नै सरकारी नौकरी मिल रही, अर म्हारे भी कदे न कदे दिन बावड़े। थारे बीच में थारा बेटा एक बात का विश्वास दिला के जा है, मेरिट लिस्ट के आधार पर जिसका बाळक होशियार होगा, खुद तै बाळकां नै पहला तैयार करूंगा पढ़ा पढ़ा के, और जिसका बाळक होशियार होगा ना, वो चाहे झोपड़ी में के रोड पर रहता हो, 100% नौकरी दिवाऊंगा, गारंटी है इस बात की। और वे जो दो पार्टी हैं, वे तो दो ही काम कर सके हैं जी। वे तो पहली चीज तो के कर रहे हैं, ये मेरे काका ताऊ और मत दारू बांटते हैं, और ये फिर पी के दारू थारे हाड गोड्यां नै तोड़े हैं। एक बात बता देता हूँ, जब ये दारू थारे तै बांटण लाग रहे, पहली बात तो म्हारे काका ताऊआं नै बिगाड़ण लाग रहे। दूसरी बात, दारू पिए तै वोट गेरे तै न्यू बता दो कौन सा देश सुधरेगा। दूसरा, इस तै दूसरा एक काम और करे हैं, रुपये और बांटण लाग रहे हैं। 1000, 2000 रुपये दे दे, बोले, "ले भाई, ये पांच वोट म्हारी।" मैं न्यू बूझना चाहूँ, 1000, 2000 तै घर चल जाएगा के? अक थारे बाळकां की जिंदगी बण जाएगी? अर मैं थारे तै न्यू कहण लाग रहा, इन्हें पढ़ाऊंगा, लिखाऊंगा अर नौकरी बतावें। अक इन्नै भड़ो ल्यो अर पहली बार की तरियां ए बार इनकी वोट लिए जाओ अर अपणे घरां नै भरे जाओ। थारा बाळक एक बात कहण लाग रहा है, एक तमनै पांच बार बणा के देख लिया कांग्रेस आळा, बीजेपी आळा चार बार बण लिया। दोनुआं के जो राजनीति के झोले झंडे ठाए हांडैं हैं ना, जो इनके पंचायती बण रहे हैं, सारे के झोले झंड्यां नै खो दूंगा, एक नै भी नहीं रहण दूंगा। अपणे बाळक की गैल गैल हो ल्यो, थारे बाळकां की जिंदगी बणा दूंगा। इतनी खुली बात और इतनी साफ बात ना तो थारे बीच में कोए आके बतावे। वोटां के चक्करां में इतने आंधे हो रहे हैं, जाड़े वाले खड़े होकर न्यू कह दे ना, वोट दे देंगे जी, हेलीकॉप्टर दिवा दियो। मन माने न्यू कह दे, हेलीकॉप्टर नै छोड़ बेटे, जहाज दिवावांगे। झूठे वादां में मत फंस जाइयो। और ये जो मेरे काका ताऊ और थोड़ी बहुत लेण के आदी हो रहे हैं, दारू ले बेशक लिया करो, पीण की टाल मार्या करो, आधे रेटां में ठेके पै उल्टी बेच आया करो, 2 रुपये हो जाएंगे थारे तो। और जितने रुपये बांटण आवें वे, न्यू ना कहता रुपये मत ल्यो, ल्यो, पर न्यू मत कहो जी म्हारी वोट इब सस्ती कोन्या। महंगाई ज्यादा हो रही है, 1000 की बजाय 10-10 हजार दे के जाओ। पहला तो इन्नै लूटो अर हामी भरो, बिल्कुल देंगे। अर उड़ै जाके बटन अपने छोरे का दबाइयो। थारे बालक का जो चुनाव चिन्ह है, 11 नंबर पे गन्ना किसान का है। अर जै अपनी नस्ल सुधारनी, अपने बालकां का जीवन बनाना है, अपनी भाण बेटियां के हाथ पीले करवाने, थारे ऊपर किसी प्रकार की दाब नहीं पड़न दूंगा। थारा बालक इस चौपाड़ के बीच में खड़ा होकर वादा करके जावै। कोई मेरे मुख से गलत शब्द, गलत बात निकल गई हो, हाथ जोड़ के क्षमा चाहता हूँ। थारा बालक हूँ, थारा बेटा हूँ। दो प्रोग्राम में और जाना है, साथ में इजाजत लेता हूँ ताकि वहाँ समय पर पहुँच जा। सारी काकी ताइयां नै, सारे पिता तुल्य बुजुर्गां नै हाथ जोड़ के राम राम, जय हिंद।